महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं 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 महालक्ष्म्यै नमः। ॐ
ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ
महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं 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 महालक्ष्म्यै नमः।